तमिन्नु शरणो अन्त्रिदेवाजतरानश्चकरा दलसन्तरूणाम् पुत्रासोदतदापितारो भवन्ति मानो मध्यारे विघदायुग्रन्थो नमस्ते विद्रमन्यवपुतो दइघवे नमः बाहुभ्याभुजते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी दयास्तन्वा शन्तमया गिरिशन्ता भिजाकशीः जामिकुङ्गिरिशन्ता हस्ते विभर्ग्यस्तावे शिवाङ्गीर्तरताम् गुरु माहिगुंषीः गुरु खञ्जगत शिवेन वचसात्वा गिरिशाच्छापदामसि तमिन्नु शरणो अन्त्रिदेवाजतरानश्चकरा दलसन्तरूणाम् पुत्रासोदतदापितारो भवन्ति मानो मध्यारे विघदायुग्रन्थो नमस्ते विद्रमन्यवपुतो दइघवे नमः बाहुभ्याभुजते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी दयास्तन्वा शन्तमया गिरिशन्ता भिजाकशीः जामिकुङ्गिरिशन्ता हस्ते विभर्ग्यस्तावे शिवाङ्गीर्तरताम् गुरु माहिगुंषीः गुरु खञ्जगत शिवेन वचसात्वा गिरिशाच्छापदामसि